हेलो दोस्तों, का हाल बा आप सभी लोगन के। उम्मीद करत है कि सब बढ़िया होई। दोस्तों, आज के ई वीडियो में हम बात करे वाला बाटी भोजपुरी क्यूट कपल के बारे में, जौन की पूरा यूट्यूब पर ई जोड़ी क्यूट कपल के नाम से ही वायरल बा और इनका रियल नेम RS राजू रोशनी साधु बा। तो दोस्तों, आज के ई वीडियो में हम ई वायरल कपल के बारे में चर्चा करब जे अपन तरक्की की राह पर चढ़े खातिर कोनो ना कोनो दिक्कत के सामना कैले रहले। वीडियो शुरू करे से पहले अगर आप सभी लोग चैनल के सब्सक्राइब ना ही कैले बाटी तो चैनल के सब्सक्राइब कर दें ताकि आए वाली हर वीडियो के नोटिफिकेशन आप सभी के मिल सके। तो दोस्तों, सबसे पहले हम आप लोगन के बता दें कि ई जोड़ी पहले टिकटॉक पर बहुत ज्यादा फेमस रहा। ओकरे बाद टिकटॉक बैन भइले के बाद अब ई स्नैक वीडियो, रील्स और यूट्यूब पर आपन जलवा बिखेरत बाटे। लोगन के तरफ से भी ई जोड़ी के ढेर सारा प्यार मिलत बा। ई जोड़ी झारखंड के देवघर जिला के रहे वाला बाटे। सबसे पहले हम आप सभी के बता दें कि ई जोड़ी छोट उम्र में ही एक दूसरे से बियाह कैले बाटे और इनका ई लव मैरिज बा। छोट उम्र में बियाह करे के कारण ई बाकी स्कूल के टाइम से ही राजू रोशनी से प्यार करत रहले और ई दोनों जोड़ी एक ही कक्षा में पढ़तो रहले। राजू जब रोशनी के देखले तब पहले ही नजर में इनके रोशनी से प्यार हो गई। दुनिया के परवाह कैले बिना अपने प्यार के खातिर का कुछ ना ही कैले होकर अंजाम ई निकलल कि आज जन्म जन्म खातिर ई एक दूसरे खातिर हो गई बाटे और इनकर प्यार के जीत हो गई। ई प्यार के जीत के पीछे राजू के परिवार का सबसे बड़ा हाथ बा। जानकारी खातिर हम आप सभी के बता दें कि इनकर परिवार शुरू से ही इनकर सपोर्ट करत रहले और जब इनकर परिवार के राजू के लव स्टोरी के बारे में पता चलल तब भी इनकर परिवार राजू के सपोर्ट करे खातिर पीछे ना ही हटले। लेकिन रोशनी के परिवार वाले इन सब चीज के खिलाफ रहले और जब रोशनी के परिवार वाले इनकर प्यार के पूरी तरह से ठुकरा दिहले तब ये दोनों जनी भाग के लव मैरिज कैली हले और जब से रोशनी राजू के जिंदगी में आईली तब से राजू के जिंदगी में रोशनी भर दिहली। शुरुआत में ई जोड़ी जब टिकटॉक पर अपन वीडियो बनावत रहले तब मात्र 6 महीना के भीतर ही इनका टिकटॉक पर 1 मिलियन फॉलोवर जुड़ गए रहले, जौन की बहुत ही बड़ी बात होला। ये सब मुमकिन लोगन के प्यार के वजह से संभव हो पाइल बा। आज ई जोड़ी स्नैक वीडियो पर रोज अपन वीडियो डालत रहले और इनकर स्नैक वीडियो पर करीब 2 मिलियन फॉलोवर हो गई बाटे। जब तक ई वीडियो आप सभी के बीच पहुंची तब तक ई आंकड़ा और भी ऊपर पहुंच जाई। तब आप लोग खुद सोच सकीला कि ई जोड़ी दिन पर दिन कितना तरक्की करत बाटे। तो दोस्तों, आप सभी के राजू रोशनी के ई जोड़ी के बारे में जानकर कैसन लगल कमेंट करके जरूर बताइहा। वीडियो पसंद आयल तो वीडियो का लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिहा। जल्द मिलत है एक नया रोमांचक वीडियो के साथ।